देखिए कितनी तेज धूप हो रही है, इसे में के काम होगा बता। इसका तो काम काम की आग लाग रही है, भूख न्यारी लाग रही है। सवेरे नीणा बासी आई थी, न्यू कोन्या जाके रोटी खा लेवां। मेरा बस की ना, गर्मी चढ़ गई मेरा तो दिमाग में। तेरे तै के कह के गई थी मैं? अक या खाद कट्ठी हो रही है कई जगह, इसने ठीक कर लिए बेबे, बिखेर दिए सारा खेत में। बेबे, फैला तो दी, देखी कितनी खाद फैला दी, और कितनी धूप हो रही, तने बेरा है, गर्मी चढ़ गई दिमाग में। नीणा बासी आई हूँ बेबे, मेरा भी जी है, थोड़ी देर सांस ले लेण दे। कित फैला दी? ये कुड्डे लाग रे, मैं पागल हूँ, आंधी हूँ, दिखता कोन्या मने? अर बेबे, मैं भी तेरे गेले ही खेत में आई थी, एसी में कोन बैठी मैं उरे, मैं भी काम में लाग रही हूँ गाम में। तू इतनी क्यों बोलण लाग रही है? घाम चढ़ गया के दिमाग में तेरे? मैं बोलण लाग रही हूँ ज्यादा भी। और के, फैला तो दी, देखिए, ये दो चार कुड्डे रह गए, ये तड़का से फैला जावांगे। आज ये दुश्मनी है के मैं तने के बात? तन्ने घाम तै, इन तै बहुत दिक्कत। के करेगी तू इस देही का? बहुत ध्यान रखे। क्यों, तू अपनी देही का ध्यान ना राखदी के? मेरे पर के टोंटबाजी मारया करे तू हर रोज? बड्डी हूँ तेरे तै, थोड़ी बहुत तो शर्म लिहाज कर ले। नाम की ए बड्डी है बस तू, लखण तो सै तेरे दो कौड़ी के। अरे एक बात बता, मेरे तै के कहे तू? मेरे तो खसम है सिर पे, ओढूं पहरूं त्यार होऊं तो देखे है आगला। तन्ने कौन सा देखणिया, तू किस खातर गिरका हो इतनी? तो ओढूं पहरूं कोन्या के मैं? आदमी जीवे है, मरया कोनी मेरा। सै कित? नू तो बता दे, मन्ने तो ना देख्या आज लग। कोई बात और एक खसम बनाए घूमे है। प्रिया, फालतू ना बोले, इब तू ज्यादा बोलण लागी है, इब हद तै ज्यादा बोलण लागी है रे, बता दी है। अच्छा। तमीज में रह के बात कर ले। के बात, तेरी तो जबान भी लड़खड़ाण लाग गई। सच बोल दिया, जबान ना लड़खड़ाया करे। और फिर जब उसके माँ बाबू खुद नू कहण लाग रहे हैं कि मर गया म्हारा छोरा, तो तू किस नाम का नू सोचा है कि जीवे है वो इब्बे? माँ बाप का नाम का ही मरया है ना, मेरा नाम का कोनी मरया, मेरा नाम का जिंदा है वो। हाँ, क्योंकि मैं बताऊं, बेटा मरे पीछे माँ बापां ने बेटा ना मिल्या करे दूसरा, लेकिन खसम मरे पीछे लुगाई ने खसम मिल जाया करे। प्रिया, औकात में रह के बात कर ले, इब तू हद तै ज्यादा बोलण लागी है। औकात में तो तू रह पणी में, मेरा आगे बोलण जोगी ना है। रांड लुगाई है तू, तेरे भी इतना शर्म ना आती है कलोल करते आण। अगर बेबे कलोल करूँ ना, तो इस घर में ना टिकूँ, इब की कदे की चली जाऊँ और घर छोड़ के ना। के बेरा इस घर में तो किस लोभ में पड़ी है, वो भी आगे आगे बेरा लाग जाएगा। के लोभ है मने? नू बता दे ना, के लोभ है? वो तो तू ए जाणे के लोभ है। ना रहूँ और के। हाँ तो जब तो कोई वो धोरै कोन्या तो फिर क्यों रह रही है? कोई बात कोनी। किस पर टिक रही है, नू तो बता दे। आज तो कोन्या ने, आओगा ना, एक ना एक दिन तो आओगा, मन्ने तो भरोसा है ना अपना आदमी पे। मरे इंसान कद्दे उल्टे ना आया करे। हाँ, जिन्ने टोहे दूसरे राखे होवे तो आवेंगे बेबे। भगवान जाणे के के इल्जाम लगवाओगा मेरे सर पे। कर्मां में के लिख रहा है बेरा ना, समझ तै बाहर हो रहा है, के चल रहा है जिंदगी में। गया जब तो नू कह के गया था कि मैं तावला आ जाऊंगा, नू आओगा के तावला? कितने दिन और बाट दिखाओगा मन्ने, कितने दिन ताने खुआओगा? किस किस के मुंह बंद करूं मैं? अरे इसने तो कती ए शर्म तार के धर राखी है, जो मन में आवे वो ही बोल के चालदी बणै है। बता यो के घमंड दिखावे, तेरा आदमी है धोरै, तो अच्छी बात है, मैं के नू चाहूँ हूँ। सार्थक, ओए सार्थक। हाँ बेबे। हाँ माँ। सार्थक ने नवा भी दे, गर्मी कितनी पड़े है। ए माँ, ताता पानी आवे, मैं बाट देखूं थी, मैं कहा, थारा कोई सा बेटा आ जाता, चलवा के ना मोटर ऊपर ताजा पानी घलवाऊं। बेबे, हौद में तो एक बाल्टी मैं काढ दूंगी, भीतर तसले में बैठा कर नवा दे, देखी क्यूकर गर्मी में उकण लाग रहा बेचारा। ये बालक सही से ना के बेरा से, हैं? मेरे पोते ने के बेरा से। सही है माँ, पर तम जा कित रही थी, कड़े तै आण लाग रही हो ठीक दोपहरिया में? ए कित जा थी, वो पिंकी की माँ ने लत्ते दिखा रखे थे, वो पीले पीले नहीं दे हैं के, वो देखण गई थी। मैं कहा, ले दो तीळ मैं भी धर आऊं, के 50 एक रुपये दे आई थी। ठीक सै, मन्ने बता दे, और एक दो ती मैं भी दे दे, और बेड में तक। तेरी मेरी के मैं न्यारी न्यारी है बेटी, अपने ही घर तै जा है। अच्छा, वा सुनीता खेत में क्यां तै भेज दी, गर्मी कितनी पड़े है। सुनीता मन्ने कोनी भेजी माँ, सुनीता ने प्रिया लेगी, नाटते नाटते लेगी। क्यों? क्यों के थी, नू बोली, मैं एकली कोन जाऊं। तो रोटी तो दे आनी थी। तो मन्ने कोई न्यू थोड़ी ना था, उड़े लामणी चाल रही। मन्ने कही थी, मखा ले तू छोरा ने ले, मैं चली जाऊंगी। नू बोली, छोरा मेरे पर रुका कोनी और एकली मैं जाऊं कोनी, मैं तो उसने लेके जाऊंगी। तो प्रिया ने कौन समझावे ये बात, हैं? के बेरा माँ, मानना कोन वा किसे की भी। और फिर उसके गैल सुनीता ने भेजण, उन डर लागे जा मन्ने तो। बोल, इतनी बेकोबली है। बेबे, किसे न किसे तरिया तो या बात तू सल्ला घाल। क्यूकर के करना है, क्यूकर करना, अपना दिमाग काम करना तो छोड़ रहा है। क्यां की सल्ला घालूं माँ मैं? उस तो बताण जोगे भी कोनी आपां के हो के रहा है। और प्रिया ने बेरा लाग गया। तो एक काम करां, सुनीता ने दूसरे तरीके ते समझाण की कोशिश करां। हैं? माँ। तेरे पे देखी जा? ना तो वा देखी जांदी माँ, ना मेरे में हिम्मत उस मैं साची बताऊं, मैं खुल कर रो भी नहीं सकती अपने बेटे ने। अक मेरा बेटा गया अर मैं अपने बेटे खातर दो आंसू बहा ल्यूं। माँ, नू ना करो। कालजा तो मेरा भी पाट पाट आंता होगा अर इसने देख के तो कती न्यू हो जाऊं अक आज मरूंगी। तू एकली थोड़ी ना माँ जिसका कालजा पाट के आवा। बाबू ने देख, वो भी तो डाट रहे हैं ना। उसके भाई ने देख, वे भी तो रुक रहे हैं ना। कोई अपने मन की भड़ास कोनी काढ़ता माँ, सब दाबे बैठे हैं सुनीता खातर कि वा बीमार रहे, उसने ना बेरा लाग जा। कदे म्हारे तै किमे गलती ना हो जाए या दाबा चकली करया तै, मेरे तै न्यू समझ में आवे है बेटी, रांडन पुत्ती होणी तो सही, एक दिन कर करा के दूर हो। यो रोज ये दाबे क्यूकर दाबेगी, क्यूकर मैं दाबूंगी? दबे ही तो ना दाबां, अर जिस दिन बतानी पड़ेगी उस दिन बता देंगे। पर नू तो ना है ना कि खुदे हार मान के खुदे सारी सच्चाई उगल दें। एक तै तो हाथ धो बैठे माँ, दूसरी तै क्यों हाथ धोना चाहवे तू? तू बता। मैं के न्यू चाहूँ माँ, बेटा गया मेरा, न्यू कह के गया था। माँ, बेटी तो समझ ले उसने कम से कम। मैं तो समझ रही हूँ। तो उससे तो तू या बात दाब ने, क्यों बताने की कोशिश करे? तो और रही या तेरा ताली, या जीण दे के उसने? बात के ला दो चार बात मन्ने सुन ली। क्यां तै चूड़े पहरे हांडे, तेरा खसम तो मर गया, क्यां तै न्यू करे, या तो मानती कोनी इस बात ने। तो इसने समझा दे माँ, और के करेगी? इसने समझा दे ना, देवर ने कह के इसने डांट के रखा। बेबे, इब तो फिलहाल ना तो देवर तै कहण की रह रही मैं, ना किमे और। मेरा तो है ना, किते दो दिन मन्ने बाहर भेज दे, कम से कम मैं किते छक कर रो तो आऊंगी। तेरा जाया पाछे तो या 2 मिनट लगावेगी बतांदी आणा, इसने कौन रोकेगा? अरे मन्ने तो समझे के है या, कुछ भी कोनी समझती। न्यू कह्या करता, माँ तू चिंता ना कर, मेरी माँ तै यो ल्याऊंगा, मेरी माँ तै वो ल्याऊंगा। अरे तू खुद आ जाता माँ धोरे, माँ ने क्यां की जरूरत ना थी। नू ना कर माई, जा अगर तन्ने रोंदी देख लेगी तो फिर सौ सवाल पूछेगी, और फिर तन्ने बेरा तेरे धोरे जवाब कोनी बात के। के बताऊंगी मैं उसने बेचारी ने, वो बीमार इतनी रहण लग गई। देख, कुछ ना कुछ तो है उसके दिल ना, तो कुछ ना कुछ बेरा है, ना तो आदमी खाट में तो ना उठ ढंग तै। माँ, महसूस तो होए जा है। वो कह्या करा ना, होणी होण तै पहले कुछ ना कुछ जिस्टाक जरूर दे है। ठीक सै, वो अपना मन बनाए बैठी है, आपां ने दिलासा दे राख्या है। ठीक है, तो मैं न्यू चाहूँ बेटी, संदीप प्यार तै बतावे इसने, रोला ना होना चाहिए घर में। देख, रोज का कलेश, कड़ा कड़ा से पैंडा पानी बस है, अच्छा ना होता। समझूं मैं माँ थारी बात ने, अर थम करके देखियो बात, ठीक सै? ठीक सै। लो इन्हें ले जियो जांदी, मैं रसोई में बर्तन पड़े, बर्तन। ले आजा रे, आजा मेरे पुत्त रे, ले मैं नुहाऊंगी। आज सुणाई है ना, चपटी की सवा। बोल भी ना पाट्या, क्यूकर जबान लड़खड़ावे थी। सही हो तो थोड़ी लड़खड़ावे, बेशरम किते की। बढ़िया है, आगे तो मेरा। अड़े बैठेगी महारानी? के बात, नू क्यूकर आओ हो ताम भाजे? खड़ी हो पहले तो। भाजा तो मैं बता दूंगा। खड़ी हो ले। आराम तै बोल ले एक तो, समझ गए? आराम तै बुलवाऊं तने। बिना मतलब छो मारे। के हो गया? के बात होगी? के बात के कोनी हुई? नू पूछ। अरे भाभी तै के बोली तू खेत में? अक तेरा धणी मर रहा है और बेरा ना के के काम करवा लिया और नू कर दे और फलाना कर दे। एक तो है ना अपनी औकात में रहा कर। मेरा भाई मर रहा है, मन्ने कोनी बेरा, तन्ने कौन है बतानिया? यो सारा गाम किलकी मारण लाग रहा। मैं के किमे न्यारी कहूंगी, और मेरे कानी यो घुर्रे काढण की जरूरत ना है, बाहर काढ ल्याऊंगी इनने, समझ गए? एक तो फालतू बोलण की जरूरत ना है, और बात सुन, अपना मतलब तै सिर्फ मतलब रखा कर। उसका धणी जा रहा है विदेश में और वो आवेगा। अच्छा? हाँ। कद आओगा? टेम वो चाहे 10 साल में हो, चाहे 5 साल में हो, पर तू तेरे तै सीमित रह ना, तू क्या तर उसका मरण दे धणी, और चाहे जीण दे। मेरा भाई, हमने चिंता करो, तेरे क्या की चिंता होगी? बताऊं, दिक्कत तो थारे सबके है उसका रहन सहन की, लेकिन भाई बात है, कह कोनी सकते, यो बहाना टोह राख्या है बस, आवेगा, आवेगा। मंगल ग्रह पे जानिया भी 2, 4, 5, 7 साल में उल्टा आ जा है। वो ऐसा कौन सा विदेश में चला गया, धरती पे कोनी के वो विदेश में? हो, और चाहे किते ना जा रहा हो, मन्ने तेरे तै कह दी, एक तो वो तेरे सबसे बड़ी बात, तेरे तै बड़ी है वा, अपना है ना हिसाब तै रहा कर, और तन्ने मतलब ही नहीं रखना चाहिए। तो सारे घर के नहीं कहते तो तू न्यारी महारानी है। चुप हो जाओ। चुप हो जाओ। बाहर ऊंची आवाज में नू बोल के ना सुनाओ कि मैं कितना टाडू इस पे, समझ गए? टाडा, टाडा कौन? तेरी खाल उतरण का मैं है किसे दिन? मैं नू कहूँ, इतने ऊंचे ना बोलो, खामखा और बेइज्जती करवा लोगे। थम तो बोलो चार दीवारी भीतर और मैं बाहर लिकड़ के बोलूंगी, समझ गए? ये करेगी और करण नै धरया के है डोली पे के, तू अड्डे पे चली जा। हमनै तो बेरा है तेरे घर के लखण तो तेरे तै ढंग के दिए कोनी। के बड्डे छोटे की इज्जत के करै अर धणी की इज्जत के होवै? जाओ ना इज्जत, थारे घर में जो चलत्तर होण लाग रहे तो धरती पे कित्ते ना होते। और ये तेरे बरगी आयां तै होए हैं, म्हारे तो भाग ए खुल गए। तेरी भाभी बरगी आयां तै। अरे एक बात बता दूं, मुंह संभाल के बात कर। इन जाड़्यां नै कम पीसो एक तो, और थोड़ी देर पहले कहो थे ना कि वो बड्डी है, तेरी जिठाणी है, मेरी बड्डी भाभी है, तो एक बात बता दूं, सासरे में लुगाई अपने खसम के दम पर बोल्या करे, तो वा किसके दम पर इतनी बोले है? चुपचाप तो रहना चाहिए उसने। अरे शर्म कर ले, मेरी भाभी के मुंह में जबान कोनी, पर तेरी डटदी कोनी। अर बात सुन, छोड़ सारी बातां नै, मैं नू कहूँ, बस उस तै किमे ना कह्या कर, जो कहणा चाहे मेरे तै कह लिया कर, पर उन तै किमे ना कह्या कर, ना फालतू बोल्या कर। मैं उस तै कुछ कोन कहूँ, पर उसनै ये बात आराम तै समझा दो, जो उसके करम में लिखी गई ना, वा इब उस हिसाब तै रह। और रांड लुगाई है इब, अर ये श्रृंगार पट्टे करती सुथरी ना लागै, बाहर भी बात बणै, समझ गए? मन्नै भी बाहर लोग नू कह दे हैं, अक इनकै तो ब्याही ना ब्याही, सारी बराबर रहे एक सी, कोई फर्क कोनी इनमें तो। नू बता, तेरी बाहर नै फैक्ट्री कौन सी लाग रही है? क्यां खातर जाया करै तू बाहर नै? तू अपणा घर संभाल ले ना। अच्छा, घर तै बाहर लिकड़ना ही ना पड़ता मतलब लुगाई नै, हैं? लिकड़ना के पड़ै सै, तू तो लिकड़ी रह सै। शर्मा लो थोड़ी। शर्मा ले। गांव समाज सब बात बणावै है। मैं तेरे आगै हाथ जोड़ूं हूँ, बरण तै रह ले, इस घर नै बस्या रह लेण दे, ना तो तड़कै नै किमे और बात हो जाएगी। भाभी मेरी रहेगी नुई, बस। ठीक सै, तो फिर मैं भी नुए रहूंगी, नुए बोलूंगी। कोई ना बर्दाश्त होंदे मेरे तो। ये नाई आले बाल सै, कोई दिन आगै नहीं आ जा तो मैं बताऊं। या लुगाई तो हाड तुड़ाए बिना मानै कोनी, अर मैं नू सोचूं हूँ, लुगाई पै ठा दी अर भीत कै मार दी, बराबर हो जाए। इब के खटुब्बे करेगी या? श्याणा, मन्नै तो खूब समझा ली वा बहू, वा नी मानती किसे तै। अर मैं नू कहूँ, ये ढके ढोल हैं, इन्नै धरे रहण दे, ढके रहण दे। इतनै इस घर में दूसरी कहाणी नी हो लेगी ना के मैं, इतना फर्क पड़्या भी नी करता। मन्नै तो इसा लागै है किमे न किमे नया कांड होण आला है। ठीक है, अरे बाळक सैं, बाळक बाळकां की तरियां समझते क्यों ना? अरे दुख तो म्हारे में पड़ रहा है, हम रोण के ना, हंसण के ना। वो कह्या करै ना, हाथी के दांत तो दिखाण के और खाण के और, म्हारे खातर तो सारे बराबर के हो रहे हैं। पर इब तू समझावेगा, तेरी समझाई मानना तै। सुणे के? हाँ। के कहे तू, कुढाणी आई? कुढाणा आई? मन्नै सारी रामायण गा दी, तन्नै कुछ ना सुणी मेरी? के सुणूं श्याणी, मेरी ए कोन सुणी। तेरी ना सुणी? किसनै ना सुणी? उन डेयरी आल्यां के पंचायत में गया था अर खड़्या होके बोलण लाग्या, उल्टा ही बिठा दिया। बिठा दिया? अरे पंचायती आदमी, बोलण आला आदमी, बिठा क्यों कर दिया? था श्याणी पंचायती, इब ना रह्या। क्यों? बेरा सै के कहें लोग, अक जो परंपरा थी अर जो प्रथा थी ना, वा ना निभाई। तम तो थारी बहू नै सुहागण की ढाळ राखो सो, हैं? विधवा आला तो उसका कोई ढंग ए कोनी, हैं? मांग टिक्की वा करै सै, नहीं तो विधवा धोळे तै लत्ते पहरै, ना मांग हो, ना टिक्की हो, ना उसके हाथां में चूड़ी हो, अर राखुंड में बैठ के रोटी खा। एक बात बताऊं, ये कहणिये हैं ना, ये हैं जलणिये, ना तो आधे लोगां नै बेरा है अक म्हारी बहू की हालत के है। हम ये बात उस आगै नहीं बता सकते। अरे, मन्नै बेटा तो खो दिया, बहू नै भी खो दूं के? या किसे की जाई है? अर हम न्यू कह के ल्याए थे, अपणी बेटी की तरियां राखांगे। हम राखां हां, लोग खिलाफ सैं ना तेरे, तो मत जाया कर तू पंचायत में, मत ना बोल्या कर। लोगां नै म्हारे तै भड़क कोन्या, अपणे आप पे तो भड़क सै। समझूं स्याणी मैं, अर लोगां के समझ में कोनी आ रही है बात, लेकिन आप ही नै तो बेरा सै। तू एक बात बता, म्हारा घर म्हारे तै चालेगा ना, हैं? जिस बात में म्हारै दिक्कत आवै, हम उस बात नै छोड़ देंगे? हमनै पंचायत में जाणा क्यों आज पाछै? सुसरा नै करवाण दे इसी तिसी, जब कोए बोलणिया ना होगा, जब आपणा पकड़ के ले जाएंगे। अब चल भाई, करवा इंसाफ। स्याणी। अरे गाम में ढंग की बात कहणिया कोए कोए होया करै और उसकी बात नै कोए कोए समझ्या करै, तो इस गाम में कोए कोए भी पाओगा जो तेरी बात नै समझेगा। एक बात बताऊं के, इस गाम में तो कोई ऐसा माणस कोनी जो मेरी बात नै समझे, अर तू घर नै रहण की कह सै। अरे समाज में रह सां, गाम में रह सां, सारे काम करणे पड़ै सैं, पंचायत में जाणा पड़ै सै। आज पाछै उड़ै जागा जो तन्नै बुलावेगा, ना तो खामखा मुंडासा बांध के और किसे के उसमें पड़न की जरूरत नहीं है विपता में। ठीक, जो म्हारा नहीं ना, वो म्हारा साळा नहीं लागता। बस, बात खत्म। अरे बुलाया तो ठीक आदमी ने था, फिर 100 आदमी एक कानी अर एक आदमी एक कानी, उसकी सुणो तो कोनी। वो मानेगा ना, तो तेरी एकले में भी मान लेगा, ना मानेगा ना, तो जिसका नाश हो ना, उसने होण दे। अरे हमने के देश का ठेका ले रखा, म्हारे घर की संभल जाएगी भाई, बहुत सै। तू न्यू देख ना, म्हारे घर में के कहानी चल रही है। बेरा सै, हैं? अपना दुख उनने कोनी बेरा ना, अक इनका दुख दर्द के सै, न्यू कहा करे सै, आपका तो लागे ना वा ईख में, अर दूसरे का लागे वा भीत में। उन लोगां जिसी है ना, एक म्हारे घर में भी आ रही है, जो पाड़े तै बाड़े करवाण ने तैयार है। ठीक सै, एक बार है ना, तेरी चालती हो ना, तो एक बार उसने बैठा के समझा दे। म्हारे तै तो बात कोनी समझा, हमने बेरा है। वो कह्या करे ना, अक कितना एक समझा के देख लो, जिसके नहीं पल्ले पड़नी ना, वो कोनी समझे। स्याणी, एक बात बता, जिसने खड़ी नहीं दिखे ना, उसने पड़ी के दिखे थी। मैं तो अपनी बात बताण आई थी, अर तू मन्ने और टेंशन में गेरण लाग रहा है। स्याणा, अपने घर तै मतलब राख, म्हारा घर जिस दिन सुधर जाएगा ना, उस दिन हम दूसरे के बारे में सोचांगे। भड़क लेण की कती जरूरत नहीं है। म्हारा इसा मुंह नहीं रह रहा है इब्बे, अक हम लोगां में जाके अर कोई बात करां, ठीक? पहले अपने ने समझावांगे, फिर देखांगे दुनिया के बारे में। कोई बात कोनी, मैं छोरे ने कहूंगा, वो भी समझावेगा। छोरे ने समझा ली, कोन्या मानती। चल कोई बात नहीं, मैं करूंगा बोड़िया तै बात, मैं समझाऊंगा। मेरी तो मानेगी, थारी तो कोनी मानदी। अर उसने आपे सोचनी चाहिए। जिसकी उतर जा लोई, उसका के करेगा कोई। या बात बड्डे छोटा ने गलत कोनी कह रखी। ठीक है। ठीक है। मेरा भरया पूरा परिवार था, माटी में मिलेगा। बात तो ठीक सै तेरी सारी, फिर के करां, दुनिया तो कोनी समझ रही, अपना समझे तो के हो। बेरा नी, भगवान भी कितनी परीक्षा लेवैगा। वो कह के तो न्यू गए थे कि मैं तावळा आ जाऊंगा। कदे घर के मेरे तै कुछ छुपा तो ना रहे हैं, कदे उनका किमे हो गया हो अर ये मेरे तै बताणा ना चाहते हो। भगवान, और परीक्षा तो ना ले तू, भेज दे उन्हें, कम से कम इतना तो बेरा लगा दे कि वो ठीक है कि ना है। मैं थक गई बस इनके ताने खा खा के ने। भगवान, बस एक बार न्यू बेरा लगवा दे कि वो ठीक ठाक है कि कित है। जीजी। मैं तो थक ली इस दुनिया तै। क्यां तै रोण लाग रहे हो? हैं? खड़े हो। सोफा पे बैठो। क्यों रोण लाग रहे हो? हैं? क्या हो गया? के हो था अर्जु? बस न्यू सोचण लाग रही थी कि तेरा जेठ कितने दिन में आओगा अर कित है। कम से कम तन्ने तो बेरा है, तू तो बता दे। अगर कोई बात हो रही हो तो मेरे तै छुपाओ ना, साची साची बता दियो मेरे तै। जी, रोण की जरूरत कोना थमने। अर थारे तै कौन कह्या करे ये बात? कुछ भी कोनी सा। अर जेठ जी जीवे हैं, किसने कह दी थारे तै ना जीते? अर कौन है वो जो सुण को सुणी इसी इसी बात करे? कहवै कौन था? जब घर में बात चाल रही है तो उसने भी तो बेरा ही है कि कुछ न कुछ तो अनहोनी जरूर हो रही है। जी, और जी। तम मेरे तै कुछ न कुछ छुपाण लाग रहे हो। अनहोनी कोना हो रही, ठीक है? अगर इसी कुछ अनहोनी होती तो के हम थारे तै ना बताते? क्यों छुपाते हम थारे तै? थारा हक है जाणना, हम थारा हक थारे तै थोड़ी ना छीनांगे। और अगर इतनी बड़ी बात होई, तुमने माँ रोती कोनी दिखा, बाबू रोंदा ना दिखा, या मैं या थारा देवर कोई रोवे कोनी गा के? तो एक बात बता बेबे, इस प्रिया का मन्ने के बुरा कर रखा है, के ठा लिया मन्ने, जो ये ताने मारे कि तू चूड़ी बंगड़े पहरती हांडै, तू विधवा है? मैं क्यों विधवा हूँ? मैं थारे तै कहण लाग रही ना, उसने तो जेठ जी देखे ना आज ताईं। और मैं देण लाग रही इस बात का सबूत के जेठ जी जीवैं। ये चिट्ठी, और इब का फेर एक नई चिट्ठी आई है, लो पढ़ लो। ये पहलेड़ी चिट्ठियां में जोड़ दी मन्ने पिन मार के ना, ताकि थारे ये पर्ची खुवै ना। थमने बेरा कोनी के हर 6 महीना में जेठ जी एक चिट्ठी जरूर लिखै है। इनमें साफ साफ शब्दां में कह रखा है। इब कह दो कि ये चिट्ठी भी झूठी है, कह दो ना। ये प्रिया सच बोलै है, वा काल की आड़ी तो सच बोलण लागी, हम झूठ बोलां हां। और 6 महीना में जो चिट्ठियां, सारी चिट्ठी मन्ने इकट्ठी कर राखी है, थम तो पढ़ के धर दो, मैं ध्यान राखूं इनका। फोन भी इस मारी ना करते थारे धोरै, किमे तो उठै फोन मिलता कोनी उन्हें बात करण नै। और दूसरी बात, फिर जीजी नू उन्हें शक्ल देखोगे वीडियो कॉल पे तो थारा ज्यादा जी भारी हो जाएगा, तो वे थमने टेंशन भी ना देना चाहते, कोनी ज्यादा याद इसी तो आओगी। कोई बात कोनी, अगर फोन कर सके तो एक बार फोन पर तो बात हो जानी, तो नू मन में शांति मिल जाओ कि उस जगह पर आदमी ठीक ठाक है। कोई बात कोना, इस चिट्ठी में जो जो लिख के उल्टा भेजना ना, मन्ने बता दियो, उसमें लिख दूंगी मैं कि इब चिट्ठी भेजण की जगह फोन कर लेंगे, ठीक सै? अच्छी के, इब तो राजी? राजी तो क्यों, कई बार ऐसा लागे कि कुछ गलत ना हो रहा हो, और तम मन्ने बस मेरा मन राखण ती कुछ न कुछ कह रहे हो। कदे न कदे मेरे दिमाग में या बात जरूर आवे बेबे। ऐसी बात ना करो जीजी, मन्ने तो सबूत दिया थारे तै कि जेठ जी जीवे हैं, और थम खुद इसी इसी बात सोचो। कह्या करें ना, एक सुहागण कदे भी इसी बात ना सोचा करें। अगर इतना ही सब कुछ गलत हो रहा, फिर यो मंगलसूत्र किसके नाम का, थम बताओ? आज तक थमने कोई इसी सास देखी है या इसी दोराणी देखी है या जिठाणी के उसका धणी मर जा और धक्के तै मंगलसूत्र चूड़ी क्यों पहरावांगे हमने? के लोभ है थारे तै? थम बताओ। जमीन थारे नाम कोनी, कोई बड़ा बिजनेस थम कोनी करते। अगर हमने थारे तै लोभ होता तो कहते ना हम के जेठ जी जीवे है, या अगर इसा कुछ हो रहा होता तो हम थारी जिद्दे ना मांग बुझाण देंदे। सुहागण होण का हक एक सुहागण ने हो, ना कि विधवा ने, समझे? अर थम सुहागण हो, उसकी बातें में आके न अपना दिमाग खराब मत करया करो। पहले कितनी दवाई गोली खाओ हो। फिर भी तू समझा दिए उसने, ये बेशक मेरे तै बोलण की टाल कर देगी, पर मेरे ये ताने नहीं मारेगी कि तू विधवा है, तू मांग किस नाम का भरे है। मैं कहण लाग रही, फौजण जीवे हैं, के विदेश में थारा एकली का धणी थोड़ी न जा रहा है। बेरा कोनी कितनी लुगाइयां के जा रहे हैं, वे के फिर मांग सिंदूर बिंदी करना छोड़ दें के? तो एक काम करिए। हाँ? तो इनकी बार चिट्ठी में लिखा ना, तो जरूर बस या बात जरूर लिख दे कि तावले आ जाओ जितनी हो सके। और नू जरूर लिखूंगी, जीजी बहुत याद करा है। और जीजी क्यों, इब तो मैं सुनीता बन के लिखूंगी कि हाँ, मैं आपकी प्यारी सुनीता है। ठीक सै? चलो, मजाक भी तू घणा कर ले ले। इब इन्हें संभाल के थम टेको लवारी, ना कि मैं चिट्ठी थारी संभाल संभाल मैं टेके जाऊं। तो तू मेरी के किमे लागती कोना? एक तेरा ही तो साथ है, जो तू मेरे तै प्यार तै बोला, नहीं उसके धोरै तो बैठण का भी धर्म कोना। ना बैठा करो फिर, कौन कहे थमने बैठो? इब ये चिट्ठी धर लो और हाथ मुंह धो के आ जाओ, बाहर रोटी खा लूं मैं अपनी, है। हे भगवान। कौन थी या? कोई ना, मंजू थी के, थमने दिखी कोन्या? मुंह तो देख्या कोन्या बेटी, ये पाछे तै जानती ना, मैं के बताऊं, कौन खड़ी कर राखी थी तन्ने। फिर माँ, एक बात बताऊं, मैं ना खड़ी करती किसे ने अपणे धोरै, लुगाई आप आके खड़ी हो है। क्यों, थमने कारनामे इसे कर राखे हैं। इब थम तो घर तै बाहर लिकड़ो कोन्या, थमने सारा बेरा है, मन्ने तो लिकड़ना पड़ेगा, काम करना पड़ेगा, तो मेरे तै ही बूझेंगे जब मैं टकराऊंगी तो। हाँ, तो फिर वो कह्या करै ना, अक घर का भेदी और लंका ढावै। रावण न्यू कोन्या मरया। रावण ने मारण आला इस दुनिया में के इस ब्रह्मांड में कोई कोनी था, जो उसका भाई उसका साथ दे देता। जो तू म्हारा साथ दे दे ना, हमने कोई कहणिया कोन्या। शुरुआत म्हारे घर तै हो रही है। के बात, इसे बुरे कर्म क्यों करो अक थारा घर का भेदी थारी लंका ढावै? किसे के छोरे रो दिए बुरे कर्म ने। तो फिर के बात, क्यां नै डर लागे है, नू बताओ? डर के लागे? झूठी साची तो किमे कहती कोन्या मैं। हाँ, तो फिर इसी साची ना बके ना, अक अपने घर की बात बाहर जा, इसी बक ना तू, अक दूसरे की बात तू हमने बता। लोग थमने पंचायत में तो ठाण लाग गए, और आगे होने वाली बात मैं बताऊं, थारा हुक्का पानी भी बंद करेंगे, घर तै बाहर कोन लिकड़न देगा कोई थमने। तो जिसके घर में तेरे बरगी बहू हो जाए ना बेटी, उनका तो दाना पानी ही छूट जाया करे। तू तो घर तै बाहर लिकड़न की बात करे है। गलत बोलगी तू, सही तो बोल कम तै कम। जिस गाम में थारा बरगा घर हो जाए ना, थारे बरगे लोग हो जा, उनका यो हाल होया करे। थम गाम समाज की प्रथा का उल्लंघन करो हो, अर थम नू ना देखते अक एक विधवा लुगाई ने थम सुहागण वाली जिंदगी देण लाग रहे हो, जो विधवा होके मांग, टिक्की, सिंदूर सारे चलत्तर करै वा। नू नी बेरा पड़ता सुहागण कौन है, विधवा कौन है। एक बीमार आदमी ने है ना, अगर झूठ बोल के ठीक करया जा ना, तो वो झूठ ना होता, उस इंसान की जिंदगी बचाई जा है, समझ गई? कद तक, कद तक बचा लोगे नू? जब तक बचा है, जब तक तो बचा सकां ना। माँ। पर तेरे बरगी है ना। रुको, मैं बताऊं, जब उसके सामने हकीकत आ जाएगी ना, सच्चाई आ जाएगी, तो वा एक दिन टूटेगी। और जो इस ढाल थम उसने राखण लाग रहे हो ना, इस तरीके तै वा रोज रोज टूटण लाग रही है, समझ गए? मैं तो समझ गई, तू मेरी बात एक गांठ लगा ले। तेरी ओड़ तै जब मन्ने माड़ी सी भी न्यू खबर आगी ना, अक उसने म्हारे बारे में किमे कही है, तो न्यू सोच लिए, तेरा बिस्तर गोल करते मैं वार नहीं लाऊंगी। ना, ना, माँ, गलत बोलगी, क्योंकि एक ना एक दिन थारा यो गाम भी छूटेगा, धक्के मार के काढेंगे लोग, पर हम ना लिकड़ां, क्योंकि इज्जत तै रहे, हाँ, थार की ढाल ना रहे, समझ गए? जिस दिन मैं गाम में तै लिकड़ूंगी ना, उस दिन झोला तेरा भी उठेगा। कोनी उठे। क्योंकि उस्से खानदान तै, उस्से घर तै सै तू भी। हाँ, हाँ, उस घर तै जरूर हूँ। अपने आले बाजे सारे गाम नै नू बेरा, थारे खिलाफ हूँ। मैं न्यू कहूँ हूँ, तो अपने आले बाजे बजा, हम अपने आले ढोल बजावांगे, देखांगे खुड़का किसका घणा होगा। हाँ, ठीक सै, जा। शर्म भी ना आती बड़ी बुड्ढी नै, बरोबर नहीं आगी ढाल मेरे गेल्या पेच लड़ावै है, बेशरम। ले आज इस चूल्हे नै समार ए दूं, कितना भूंडा हो रहा है। यो भी के करै? दीपक। हाँ भाभी। उरै आइयो। के कहो थे? वो ना कहूँ थी। हाँ? एक काम कर दे मेरे। भाभी, के काम सै? बताओ। अरे एक काम क्यों? सीधो बता दो काम तो। वो ना कहूँ थी, पहली बात तो थारे भाई तै बात करवा दो, घणे दिन हो गए बात करे। अर दूसरी बात या है कि मन्नै अपणा घर नै छोड़ आओ। हो गए ना दो काम। भाभी, दो काम बता दिए, our new कहती एक के काम सै। ठीक सै। बस ये बातां ना फोड़ै तू, फोन काढ दे अर मिला तावळा सा, दिखा, ठा ए ले तो। ले भाभी, मैं तो मिला दूंगा। फोन ठा ले तो, ठावै तो कोनी वो। के बेरा, ठा ए ले। एक मिनट रुको, दूसरा नंबर मिला के देखूं। नंबर दो दो ले रहा है अर मिलदा एक नहीं। मिल तो गया। काट दिया। भाभी, दोबारा लाऊं के? देख लो एक बार, के बेरा ठा ए ले फोन। ले, एक बार देख लियो। भाभी, मैं काम करता पाऊंगा अर फेर करवा दूंगा बात। दूसरा काम वाली बात इसी है। भाभी, एक बात बता, तम उरे रह के राजी कोनी के? उनका घर जागी थारा घर है। भाभी, न्यू कहा करे, बेटी का घर इतना होया करे जितना उसका ब्याह नहीं हो। अरे थारा ब्याह हो लिया, थारा सासरा है, थारा घर सै, इस घर नै संभाले रखो। मन्नै भी बेरा है अक मेरा घर यो है, अर मानूं भी मैं अपणा घर यो ए हूँ। पर वा ए बात है, घणे दिन हो गए जाए, मेरा भी जी कर रहा है, चली जाऊंगी। अर वो भी आरजू मन्नै आड़ै काम भी ना करण देती, तो मैं तो बोर हो जाऊं एकली बैठी बैठी। भाभी, अच्छी बात सै, तू आराम तै आराम कर, दवाई पाणी ले, के दिक्कत आवै? अच्छू काम करया करे, बोल बिन काम नै तू लाग रही सै काम करण खातर, घाम न्यू हो रहा सै। तो कोई बात ना, ठाली बैठी बैठी मैं के बधूंगी। अर इसतै बढ़िया आरजू तो ठीक, वा छोटली है, ठीक सै, जहाँ जा बेशक कर ले, पर एक आधा काम तो उड़ा दे जी, यो काम कर ले। भाभी, उसके बाद ना लागी रहूं, मेरा भी जी सोरा हो जा है। तै ना काम ना करया कर, तो बस आराम करया कर, ठीक सै? दवाई पाणी बस टाइम ते लिया कर। तो मैं कौन सी बीमार हो रही हूँ जो देखण को है, तू दवाई ले, तू आराम करया कर, आराम करया कर। काम भी जरूरी है। ये मेरे पीछे कोरोना आया था, मन्नै तो आराम करया, जिद्दे ठीक होया मैं, इब आराम नहीं करा तो आदमी दिक्कत हो जाएगी उसका। बस, बस, तू इतनी बड़ी बड़ी बात ना मारै, न्यू कर, मन्नै अपणा घर नै छोड़ आ, एक डेढ़ महीने रह के आऊंगी अर जी लग गया वो भी, तो पहले भी आ जाऊंगी। कोई चक्कर कोन्या, हम कोनी भेजां नै, म्हारा राजी कोन लागै नै, उड़ै क्यों भेजांगे थमनै? किसी बावली बावली बात करा रही है, अपणा आड़ै रहो, अपणा यो ही घर सै, ठीक सै? अर अगला नै दुखी करो भी नहीं खाम नै। कितने दुखी कोन करै, न्यू दवाई लेणी होगी ना, तो भिवानी सारे लागै है, वह दुआ ल्याऊंगे। रहने दे। थम देख घणा ही खर्चा ठाओ, थारा भाई भी ना आ रहा, कितने दिन हो गए। खर्चे की पड़गी, हैं? खर्चा तो भाई रुपये भेजे जितने खर्चा ठांदे होंगे। हम कड़ै कमावां इतने, खेती में के रुपया कमा लिया बोल मन्नै, संदीप थोड़े बहुत रुपये कमावै है। ना, फिर भी मेरा जी कर रहा, मैं जाऊं। ना भाभी, किते कोन जाणा, अपणा उरे आराम करो, ठीक सै? काम कर दो, थोड़ा बहुत कर लो, ना टाल कर दो। ले, ना तो किते जाण दे अर ना कोई काम करण दे, भगवान जाणै। कोई तो न्यू कहा कि काम ना करती या ले, काम करवावै। अर आरजू तो मन्नै पाणी का गिलास ना ठाण देती। मैं तो न्यू कहूँ हूँ, भगवान इसी देवराणी तो सब नै देवै करणा। या तो है घर में जो दुख सुख कम से कम बैठ के धोरै बतला तो ले अगली। छोटली का के करां, खखड़ खंदी का, स्यामी न्यारी बोले जागी। अर एक आधी बात तो इसी बोल दे है, ठाई जा ना धरी जा ना, या एक बात इसी टोह राखी है, तू तो विधवा होगी। या बात मेरा कई दिन की घा कर रही है, या बार बार में या बात क्यों कहवै है मेरे तै? बाबू। हाँ। कड़ै घूमण लाग रहे हो? अरे बेटा, मैं तो उरे गया था। गए थे तुम? क्या? मैं तो बाबू ये रामफल का फाले मारण गया था 2 किल्ला में। कई दिन हो गए उन्हें कहंदे कहंदे, न्यू बोल्या भाई, मैं इबकी बार या साडू छोड़ूंगा। अरे बेटा, साडू नहीं, वो सामणू छोड़ेगा और साडू बोगा। अरे एक बात और सै बेटा, दूसरा काम करके आओ ना, तो उसका सुथरा काम करके आओ, अगला तड़कै नू कह भाई, बढ़िया काम करया। बाबू, साडू सामणू का तो मन्नै बेरा कोनी, पर नू देख लो, काम मैं किसे करके आऊं तो सुथरा करके आऊं, जिब्बे मेरे धोरै आड़े काढी जा है, मन्नै टाइम ही कोनी मिलता रोटी खाण का। अर एक बात बताओ, हाँ। आपां दूसरे का अच्छा काम करी जावां, घर कानी कद देखांगे? मैं तो नू सोचूं हूँ, जै या बात खुल जाए तो बढ़िया है बाबू। के कहण लाग रहा बेटा, तू सोच समझ के बोल। तो अरे बाबू, नू बता ना, कितने के दिन इस बात नै दाबी रखांगे, कितने के दिन वो कुलड़ी में गुड़ फोड़ांगे? अर गाम राम नै कह दो, न्यू कह भाई, हम या प्रथा बदलां हां, हमनै जरूरत कोनी इसी प्रथा की। न्यू है भाभी सुथरी ढाळ तो रह लेगी। तू एक बात बता, तै कह दी, अर गाम राम मान लेगा के? अरे गाम राम हो सै, एक जणे की ना चाल्या करै है, अर ना वो सुणै अपणी। बाबू, एक बात बता, यो गाम राम अपणा खळ की बोरी कोनी गेर के जांदा, के इनका कमाई खावां, अपणी कमाई खावां हां। अर इन पंचायतां के फैसले आपां नै सुणने पड़ रहे हैं। आज के दिन दुनिया बहुत आगे जा ली, अर आपां उड़ै पड़े हां। बेटा, दुनिया तो आगे जा ली, फिर समझ तो कोनी दुनिया नै, अर अपणी तो बेटा मजबूरी सै। देख, बेटा खो दिया, मैं न्यू चाहूँ बहू नै नहीं खोणा चाहता। एक बात बता, बहू के जितने दिन सांस सै ना, वो तो सुथरी ढाळ जी ले, अर इब बता देंगे ना, तो बेरा कोनी के हो जाएगा। बाबू, एक बात बता, चल तेरी बात भी मान गए, दुनिया पागल है, फलाणा ढिमकाणा, तड़कै नै किसे और भाण बेटी गेली बण जाए इसा, तो के मुंह दिखावै? अर दूसरी बात, या जो थारी बहू सै, मेरी लुगाई, या जीण तो कोन दे इसनै, या टाइम तै पहले मारेगी। सारी हाण इसकै ओरणे राखै, सारी हाण। अर मुंह में जबान कोनी भाभी के, अर काम की कहो तो काम कर दे, अर फिर भी उसके गेली। तो बेटा उसनै समझा दे आराम तै। समझा दे? समझाण आळा तो लवालेस ए कोनी उसकै, सर पर कै जा है न्यू कहंदी है। अर बाबू, जिस दिन हाथ ठा दिया, उस दिन थारे संस्कार धरे रह जाएंगे। ना। लोग न्यू कहेंगे, के चंद्रपाल के संस्कार थे रे बाळक, बहू पै हाथ ठा। बेटा ना, हाथ ठाण आळा तो गलत काम सै। मैं तो न्यू कहूँ सूं आराम तै अर प्यार तै समझा। जे न्यू कहा करै सासू ससुरे तो कोन मानै, फिर तू तो उसके ब्याह राखे सै, धणी की तो मानेगी। वा धणी मानदी ना धणी नै, जिठाणी नै जिठाणी मानदी ना, सासू नै सासू मानै, सुसरे नै सुसरा मानै। वो आपके माँ बाप कै इसी थी, आड़ै तो बस पूछै ए ना। कोई बात ना बेटा, एक काम कर ले, बहू ठीक हो जा सै, फेर यो जिक्रा करांगे। बाबू। अर फेर गाम नै बता देंगे। मन्नै बेरा है बाबू, इब किसी ठीक हो थी, ठीक। अरे, अपणे दिल पे पत्थर धर ल्यो, अर जितने दिन ऊपर आळे नै सांस लिख राखे हैं, बस ये सुथरी ढाळ लिकड़ जाओ, मैं तो न्यू चाहूँ सूं। अरे, हिम्मत राखणी चाहिए माणस नै, हिम्मत नहीं हारणी चाहिए। न्यू कहा करै हैं, हिम्मत का राम हिमाती हो सै, के बेरा भगवान सुण ले अर ठीक ठाक हो जा, फेर बता देंगे, फेर दिक्कत आळी बात कोनी। बीमारी इसी है, वा ठीक होणी ही कोनी, चाहे ऊपर ला नीचे उतर के आ जाओ, तो भी ना ठीक हो। एक बात बस इब तो न्यू दुआ करो, जितने दिन तक जीवै, सुथरी ढाळ हंस बोल बतळा के जीवै। अरे, या बात तो कहण लाग रह्या सूं मैं, अर जितने जीवै ना सुथरी ढाळ जीवै। अर देख, भगवान तो बेरा कोनी भाई के कर दे, भगवान तो इसा ठीक कर दे, अक डॉक्टरां तै भी ठीक ना हो। चलो, थारै वो कहा करै मुंह में घी शक्कर, मेरी भाभी सुथरी ढाळ ठीक हो जाए। ले बाबू, ले बाबू, फेर रोटी खा के लिकड़ना भी सै, आ जाओ। ठीक सै, चल। मैं तो दोपहर में रोटी खाण आया था। अरे क्योंकि मैं तो जी कोनी करा इस गर्मी के कारण। शर्म तो कोनी मुंह पे थोड़ी बहुत भी, बेशरम। के तै शीशा देखै है तू? सै भी शीशा देखण लायक? इब के बात होगी? क्यों पाछा पड़ रही है तू मेरा हाथ धो के नै? बात तो रोजे नई नई हो है, पर तन्नै तो जब बेरा लागै ना, जब तू घर तै बाहर लिकड़ै। घर तै बाहर तो मैं जाऊं हूँ, पत्ता का तो सारे का मन्नै बेरा रह है। तो इब कौन सी नई बात आ गई? सारी बात छोड़ तू, या लाल चुनड़ी किस खुशी में ओढ़ रही है? ब्याह आली बनड़ी है के? तो ब्याह वाली बनड़ी ना हूँ तो ओढ़ूं कोन्या के मैं? इब कपड़े भी ना पहरूं के, तन्नै दिक्कत हो रही है के? विधवा लुगाई ना ओढ़्या करै, विधवा लुगाई की जिंदगी तै रंग भी चली जाया करै। संभाल ले तू, के विधवा विधवा लगा राखी तन्नै? थोबड़ा नै, तू अपनी जिंदगी नै क्यों ना संभाल लेती? के जिंदगी जिंदगी लगा राखी है तन्नै? संभाल राखी मन्नै तो अपनी जिंदगी। ए बुआ, विधवा सै तू, रांड लुगाई है, रांड लुगाई। क्यों ना समझ में आती तेरै या बात? अर मन्नै झूठ बोल के के मिलेगा कि मैं थ्या लूंगी मैं तेरे खसम नै मार के? बेबे, कम से कम शुभ शुभ बोल ले तू, क्यों पाछे पड़ रही है? के बात? के बिगाड़ दिया मेरे तै, न्यू बता दे। मेरा शुभ बोलण तै वो ऊपर तै उतर के आ जाएगा, राम जी उसनै नीचे भेज देगा। क्यों ना बड़ती तेरे इस भेजे में? अर मेरी एक बात सुण, इस गांव की पुराणी प्रथा बेरा के थी? अक रांड लुगाई घर में नहीं रह्या करै, के तै घेर में, के बाहर किसे कोटड़े में, क्योंकि घर में सुहागण वागण भी रह है, उन पर तेरी छाया पड़ै ना, तो घर में मनहूसियत फैलै है। तू मन्नै भी अपनी वर्गी करके मानेगी के? प्रिया, तू गलत बोलण लाग रही है। अर काल ही दीपक नै तेरे जेठ धोरै फोन मिलाया था अर फोन पर बात भी तो हुई। तन्नै करी बात? तन्नै करी के बात? मैं न्यू बूझूं हूँ। वो तो काम के चक्कर में फोन ना ठाण पाती नहीं। एक बात बताऊं, तन्नै सारी असलियत का बेरा है, पर तू सिर्फ इस सिंगार पट्टे के चक्कर में इस झूठ में फंस रही है। अक सिंगार पट्टा करे जाऊं, इस घर में रह जाऊं, बढ़िया ओढ़ूं पहरूं, बढ़िया खाऊं पीऊं, बाकी तेरा लोग मर रहा है। ये सिर्फ तेरे तै झूठ बोलै है, पर मैं झूठ ना बोलती। अर जै थोड़ी बहुत मुंह पर शर्म है ना, तो लिकड़ जा इस घर तै। प्रिया, यो मेरा परिवार है। अर ये मेरे तै क्यों झूठ बोलेंगे? वो तो तन्ने बेरा होणा चाहिए अर तेरे परिवार ने बेरा होणा चाहिए अक ये तेरे तै क्यों झूठ बोले हैं, पर मैं झूठ ना बोल रही। तो एक बात बता, अगर बताणा होंदा तो ये भी बता देंदे, अर पर तू ही मेरे तै क्यों बताण लाग रही है? तन्ने के दुश्मनाई हो रही है? अर तू खुद ए मारणा चाहंदी है, वो तो नू बता दे कि हाँ, मैं खुद ए मारणा चाहंदी हूँ, तन्ने मैं देख के राजी कोन्या। बेबे, तेरे आगे हाथ जोड़ूं, कम से कम बकस दे, मत उल्टा सुल्टा बोल ले। मेरी बात सुन, तू चाहे एक बकवा ले, चाहे 100 बकवा ले, तेरा धणी मर रहा है। अर एक बात बता, इतने साल में आज लग तेरी बात ना हुई है, क्यों? क्योंकि मरे होड़े इंसानां तै बात ना होया करे, समझ गई? ये तेरे तै झूठ बोले हैं, सिर्फ झूठ। तेरा लोग सच में मर रहा है और तू सच में एक विधवा लुगाई है। हे भगवान, यो मेरे गैल क्यों होण लाग रहा है? अरे, इब तो मन्ने खुद ने भी यकीन होण लाग गया कि फिर ये किते न किते तो ठीक है और किते न किते या सच बोलण लाग रही है, क्योंकि हर बार इसने के लेणा, या हर बार आवे नी मेरे धोरे, जब यही बात बता के जावे कि तू विधवा है। अरे, इसी भी कौन सी नौकरी होगी, कौन सा विदेश होगा, जो कितने दिन हो गए उसने मेरे तै एक बार भी बात ना करी। अर आरजू तो नू कहवै थी अक उसकी चिट्ठी आवे, तो सब झूठ बोलण लाग रहे। मैं विधवा होके भी। मैं किसी पापण लुगाई हूँ। मैं विधवा होंदी होंदी अर या हार सिंगार करण लाग रही, अर मेरे तै इतनी बड़ी बात छुपा रखी ने। भगवान भी माफ ना करे मन्ने, इतना बड़ा पाप कर रख्या। आई माँ, सत्संग तो सही हो गया ना? हाँ, गाणा आली बढ़िया आ रही थी बेबे। अर मैं तो ही कोन जाया करूँ, वाह बस जाए पाछे जी सा लाग जा राम का नाम लेवा। और राम का नाम तो देखी जा, गावै कितनी बढ़िया थी, है ना? तो इब आपां करवावांगे ना, जिद आपां उन्हें ने बुलावांगे। हाँ, सही कह। सुन। ये क्यूकर बैठी? सुनीता? सुनीता? हाय, यो के कर लिया? बिंदी, चूड़ी। सुनीता, तो के बात होगी, बता तो। क्यां तै काढ दिया आज ये? माँ, तमने इतनी बड़ी बात क्यों लुकोई मेरे तै? नू बता दे, बताई क्यां तै कोना, क्यां तै ना बताई। कम तै कम लास्ट बार उन तै मिल तो लेंदी मैं। और इतने दिन तक मन्ने यो हार सिंगार झूठा करया माँ। बोल ना माँ, क्यां तै लुकोई? किसने कह दी तेरे तै या बात? नू तो बता दे। खामखा रोण लाग रही है। किमे झूठ कोन्या, सब ठीक है। किमे क्यों कोनी होया माँ? वा प्रिया मेरे रोज ताने मारया करती, रोज ताने। मन्ने उसकी बात पे यकीन ना करया। आज उसने मेरे तै फेर तै या सच्चाई बताई कि तू विधवा है। अर मैं विधवा होके ने भी सब हार सिंगार करया करती माँ। इतनी बड़ी बात क्यां तै छुपाई माँ, बताओ ना। तो के करते, के बतावां तन्ने? हमने भी ना देख्या अपना बेटा। सुनीता, हमने सबने तेरी फिक्र थी, हमने सोचा था जो हो गया सो हो गया, कम से कम तू तो हमारे धोरै रह जाएगी। हमने नू बेरा था कि तेरे दिल में छेद सै और तेरे तै इतना बड़ा सदमा कोनी उठा जाता। और तन्ने बेरा कोन्या के इस गाम की के प्रथा है, अगर कोई विधवा हो जा तो उसने एक कोणे में गेर दो, उसके बर्तन भांडे सब कुछ अलग कर दो। अगर हम तन्ने नू गेर द्यां तो तू ही मर जा। अर हमने नू सोची कि जेठ जी ने तो हमारा साथ छोड़ दिया, कम से कम तू तो हमारा गेल्या मतलब हमने तू बचा ली, हम तन्ने बचाण लाग रह्या, तो ये झूठ है के? हाँ, अगर यो झूठ सै ना, तो यो झूठ मैं बार बार बोलूंगी। छाती पे पत्थर धर रही हूँ, जिस दिन तै मेरा बेटा गया है, ठीक है, लेकिन एक बहू ने बचाण ती अगर मन्ने झूठ बोल्या तो वो झूठ कोन्या सुनीता। माँ, तू कम से कम एक बार सच्चाई बता देती। मैं इस भरम में तो ना जीऊँ अर कि मैं विधवा कोनी। यो हार सिंगार तो ना करूँ अर माँ। ये दुनिया देखे है ना, तो वो हमने ऊं ना जीण दे है। अरे हम सारे तो भीतर रोटी खावां, तू बाहर खावे। मन्ने कोनी इसा अच्छा लाग्या। तू तो मेरी छोटी बाहण थी ना, मेरी हर बात मान्या करती, तन्ने भी ना बताई मेरे आगे एक बार भी। बेबे, मैं तेरी भाण हूँ, ना अपनी भाण मानू हूँ। इसे चक्कर में तो मैं तन्ने दुख ना देना चाहूँ थी। इब तो चाहे कुछ भी सजा दे दे हमने, पर हम नू ना चाहवां थे कि या सच्चाई का तन्ने इस तरियां बेरा लागे। और बेटी, सही टाइम आने पर हम खुद बता दें। और बेटी, या बात छुपा के जो कोई गलती लागी तन्ने, तो हाथ जोड़ के माफी मांगू तेरे ते। बेबे, तू उरे ना बैठे, भीतर चाल। तेरी जगह उरे कोन्या, भीतर है, तेरा अपना कमरा में। चल बेटी। मेरी जगह या है, मन्ने बस अड़े रहण दो। मन्ने दो रोटी देओ तो अड़े दे दियो, नहीं तो टाल कर दियो। ये दो रोटियां का मसला ए तो यो था, अक हम तेरा हार सिंगार ना उतरवावां थे, तन्ने अपने भीतर उस कमरे में रखां थे। हम ना चाहते तू म्हारे ते दूर होवे। तो माँ दूर कित हूँ, बस यो एक कोणा दे दे मेरे ते, मैं इससे मैं अपना गुजारा कर लूंगी। Our new कोनी इस गाम में प्रथा है कि विधवा बहू कूण में रहा करे, तो मैं इस प्रथा ने ना बदलूं, नहीं तो हो जाएंगी फलाने का छोरा गुजरा नहीं, जब या प्रथा बदल गई थी। मन्ने किसी की जरूरत कोनी, पर मन्ने एकली ने छोड़ दो, तुम चले जाओ। सारे करे कराए पे पानी फेर दिया प्रिया तन्ने। अरे जी लेण देती कम ते कम बेचारी ने। हम भी तो रो ना सकां थे तेरे आगे। अरे भतेरे लुक लुक कर रोए, पर तेरे ती कदे नहीं महसूस होण दिया अक हम अपने बेटे ने रोवां। हमेशा तेरे आगे हंसते आए आं, और फिर भी तू म्हारे साथ इसा करेगी। मैं हूं ना, जब भी तेरा आराम कर ले माँ। चल सुनीता, आखिरी बार मान ले अपनी माँ की बात, जब माँ माने है तो। मैं माँ मानू नहीं, जब मैं ये बात कहने लग रही हूँ, थारे पे कोई बात ना आ जावे, बाबू की इज्जत पे कदे कोई आँच ना आने दूँ। तुम भीतर जाओ दोनों जनी, मन्ने एकली ने छोड़ दो माँ, जाओ। अरे क्यों कर गया म्हारी गेल्यां इसा रे तू? के दिखा गया इस बेचारी ने? अरे मैं तो फिर भी न्यू सोच लूंगी मेरे दो बेटे और हैं, पर इसका तो तू एक था ना। खड़ी हो, पंखे तले बैठ के फोन देखे और वा बिठा दी बारणे। हाथ छोड़ो पहले तो मेरा। हैं? के बन गई तू? फिर के गलत कर दिया? तने? मिल गया के? तो गलत के कर दिया, नू तो बताओ। गलत कोना करया तने। यो काम बहुत पहले कर देना चाहिए था। तो करण लाग रही उस सदन की, पर आज इसा के कह दिया अक उसने सब किमे तार के धर दिया? इब उसकी सच्चाई सामने आ गई। थामने जो उसकी आंख्यां पे झूठ का पर्दा बांध राख्या था ना, वो हट गया इब। अर माँ, तन्ने नू ना लागता अक सही करया मन्ने? पर रोज तड़पे थी, रोज रोवे थी, ठीक सै एक दिन रो लेगी, सबर तो कर लेगी कम ते कम। ना रुआणी थी वा, बीमार है वा। माँ, इसका मतलब यो कोनी तो फिर कि इतनी बड़ी झूठ बोली जा उसतै। भगवान ने तो उसकी गैल धोखा करे दिया, पर थमने तो शर्म आनी चाहिए, थम भी उसकी गैल धोखा करण लाग रहे हो। और जब भगवान उसकी गैल दूसरे बड़ का धोखा कर देगा तो अपने आप ने माफ कर लेगी? के कर देगा? हैं? के कर देगा? इसा नू तो बता। परमात्मा ने, खुदा ना खास्ता, वा इन बातां ने दिल पे लेगी और वा मर गई, फिर तो अपने आप ने माफ कर देगी? न्यू बता दे तू मने। अरे तू भी एक लुगाई है, जब हम रोक रहे थे अपने आप पे ना, तो तेरे क्या जुल्म हुआ था? एक बार सोच के देख, उसकी जगह तू होती तो तन्ने नहीं बचाते हम? नू कोई ना मरता, समझ गई माँ? मर जाएगी तो तू क्या कर लेगी? हैं? क्यों, इंसान कोन्या वा, झेल ना सकती, क्यों मर जाएगी? अरे दिल में छेद है उसका, और सब तै बड्डा है ना शरीर में दिल होया करे। जब वो एक काम करना छोड़ देगा तो कोई किस तरियां बच जाएगा, वो मने न्यू तो बता दे। हाँ तो फिर क्या हो गया? नू सोचो, अगर यो हादसा उसके सामने हो जाता, उसकी आंख्यां आगे हो जाता तो? लुगाई कोना तू? जीणा मरणा ऊपरले के हाथ में, थारे हाथ में कोन्या माँ। तेरे पर बीत कोना रही बेटी, तू ज्यादा इतनी ऊंची ऊंची बोल रहा है। जे या कहानी तेरे में बीत रही होती ना, तू छाती कै लग लग रोवै मेरे। के बात माँ, आज वा इतनी प्यारी होगी के? अक इब दूसरा बेटा नै भी तू मारण नै चाल पड़ी। मेरे मां और बीत जा तो राजी हो जा के? प्यार प्रेम अपणी जगह, पर इंसानियत अपणी जगह होया करै। अर मन्नै बेटा खोया है, रोण में तो मैं धोतड़ मार के नी रो तू मेरे तै इस बात का जवाब दे ना, जब उसकै आगै फूकै, उसकै आगै लेके धरै घर में, तो कोनी मरै के वा, तो कोनी बेरा लागै उसनै? हो सकै है उस टाइम पर ना मरै है, पर तेरी रोज रोज की बातां नै मार दी ना वा, बैठा दी ना वा कूण में। बैठी है ना, मरी कोन्या ना माँ, बस तो वा सबर कर रही है तो तू भी सबर कर ले। मेरे सिर पर चढ़ण की जरूरत ना, गलत मन्नै ना करया, गलत आज तक थम करते आ रहे थे। हमने किमे गलत ना करया, हमने वो करया है जो गलत हो ही नहीं सकता। थम तो भगवान की करनी नै झूठ बताण लाग रहे थे, इसतै बड़ा गलत के करोगे, नू तो बता दो। इसतै बड़ा भी गलत अर पाप कित हो सकै है के? कोई बात कोनी बेटी, समय सब में आया करै। अर मैं क्यों अपणी बेटियां नै कोसूंगी, मेरा तो एक तै ही घाटा ना भर ठीक सै तो मेरे में भी आ जाएगा यो समय, मैं भी हो जाऊंगी विधवा, बस। इसतै फालतू के कहूँ इब? हाँ तो कट्टर लुगाई है ना, किसे के जज्बात ना समझती। ए बा किसे कानी देख, अक कोई किस तरियां बिलबिलावै, किस तरियां रोवै। अरे वो बीमार है, अर बताण नै मैं भी बता देती उसनै, तन्नै के मेरे ढाळ की बताई है, पर मन्नै बताणी ना थी, पर मैं ना खोणा चाहूँ थी। मेरा बेटा चला गया था, मेरे बेटे के रूप में उसनै देखणा चाहूँ थी। वा मेरे आंख्यां आगै न्यू रहवै तो मेरै न्यू तसल्ली रहवै, चल जा रहा है, कदे न कदे तो आवेगा। उसके नहीं, मेरे जी नै भी तसल्ली थी। अक जै या सिंगार करै है ना, तो मेरा बेटा एक दिन अपणी माँ धोरै जरूर आवेगा। मेरै भी यो बहम था, पर तन्नै सारा बहम काढ़ दिया। अरे कोई लुगाई होकर लुगाई के लिए इस तरियां का व्यवहार क्यूकर कर सकै? आरजू, उसनै दे दे कुछ खाण पीण नै, मर जाएगी वा। ये बैठी है ना सही जगह तो। बहुत दिन हो गए थे इसनै गिरकांदी नै। के बात? रोटी कोन खाणी, भूख कोन लाग री? पकड़। रुक, रुक, एक मिनट। यो सही है, क्योंकि इस मग्गे में पीवेगी लासी अर फिर यो भीतर बर्तनां में जागा। क्यों इसे काम करे? ले पकड़, पकड़ ले इन्नै, मुंह में घास ए द्यूं इब। इब तेरी याए जिंदगी है, समझ गई? अर यो तन्नै कबूल करना पड़ेगा। एक बात और बता दूं, बहुत पहले अगर इस बात नै मान जाती तो इब नै आदत पड़ जाती न्यू रहण की, न्यू रोणा ना पड़ता। पर ना, मेरी तो माननी ए कोन्या, मैं तो झूठी थी, बाकी सारे साच्चे। देख लिया कितना बड़ा धोखा करया सबने तेरी गेल्यां। मैं तो फेर भी तेरा भला ए चाहूं थी। अक जो तेरी जिंदगी है, जो तेरे करम में भगवान नै लिख दिया, उस ढाळ जी ले तू। अर या लासी ले, पी लिए इसनै। अर तेरे इस माटी के गिलास नै उरै ए धर लिए, भीतर धरण की जरूरत कोन्या। रही बात अगर पाणी पीणा हो तो बाहर जो हैंडपंप लाग रहा है ना, उस में तै पाणी काम में लेगी। घर भीतर ना आ जाइए, खा लिए इननै, कदे भूखी रह, यो गम तो जिंदगी भर का है। ये बहू उरै किस तरह बैठी सै, रोटी हाथ में, के बात सै? बेटी, उरै किस तरह बैठी है? सुनीता, के हो गया? सुणै है के? दीपक, संदीप, के हो गया? बेटी सुनीता, खड़ी हो। सुनीता! के हो गया? देखिए, बहू का के हो गया? छोड़ दे जब तू। सुनीता, ए सुनीता, के बात होगी? सुनीता। के होया? सुनीता। हाँ? सुनीता। के हो गया? बताओगी किमे? मार दिया। हाँ? मार दी। इसनै मार दी। या चाहवै थी ना, अक या आड़ै बैठै अर मर जावै। रोटी और दे के गई थी। दे दी तन्नै रोटी। भाभी, माँ, भाभी, के हो गया? मर गई तेरी भाभी। अरे मार दी थारी बहू नै। अरे मार दी तेरी। आड़ै के करै सी भाभी? इसनै बिठाई खप्पर भरणी नै। अरे, तेरे आगै हाथ तै जोड़ लिए, फिर भी तेरे समझ में कोनी आई। अर आज तेरी वजह तै। बहू कौन रही? अरे, के रही थी बाबू, बहू, इस ढाली बहू घर नै ल्या पाछै, एक एक करके थारा भी नंबर लगण आला है, क्योंकि इसनै बेरा कोनी किसे के जज्बातां का। अरे, उसके दिल में छेद था, हम पागल कोन थे, हम बापू बेटे माँ, सारे दिल पर पत्थर धर के बैठे थे के म्हारे भाभी सुथरी ढाल, जितने दिन सासरे रहे उतनी ढाल, ले ले सुथरी ढाल, पर तन्ने रोज की रोज उसके ताने, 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 आखिरी में आके बैठा दी तन्ने। जिस बात का डर था ना, वो ही हो गया। हमने इसके चक्कर में पूरा गांव राम तै दुश्मनी ले राखी थी। क्यों? इसतै बताणी कोन्या, इसतै बताणी कोनी। अरे वो गांव राम के कहा करदा, अरे इन्हें विधवा का भेष ना देने के चक्कर में। हाँ तो बदलवा ली प्रथा। अरे मैं बदलना चाहूँ थी इस प्रथा ने। अब किसे की बाहण बेटी घर में न्यू आवे तो उसने या जगह ना मिले। अरे इसका के बिगड़या? बहू बेटे तो मेरे गए हैं ना, मन्ने पत्थर धरया अपने दिल पे। मन्ने बेटा खो के भी इसका आगा हंसी हूँ मैं। रे लुगाई हो के एक बार तो सोच लेती, अगर जिसका बेटा मरया वा लुगाई इसका आगे किस तरह रहा, तो तू अपनी जुबान तो बंद कर सका है ना। माँ, थम भगवान के लेख ने बदलण की कोशिश करो थे। तू बदलेगी क्या? भगवान का लेख बदल दिया ना, तेरा के बिगड़या? भगवान का लेख कोनी बदलां थे हम, हम बस नू चाहवां थे कि म्हारी भाभी जितने दिन जीवे उतने दिन सुथरी ढाल जीवे, पर तन्ने जीण तो कोन दी, डाकण है तू। कौन सी किताब में लिख रखा है, अगर बेटा मर जाए तो बहू उसकी गेला सती हो जाओ? अरे कलजुग है यो, आड़े वे विधवा चूड़ियां के हाथ भरे रखे हैं। जो हो रही है, जो दिखे है, वो सिंदूर लगावे, वो मांग भरे, वो बिंदी लावे। या ना सुहाई तने, हैं? मैं सारे गाम तो लड़न लाग रही थी ना, मेरे बालक लड़न लाग रहे थे ना, तो तेरे के जोर पड़ा था? इसका जोर यो पड़ रहा था ना कि इस घर में रह है, तड़के नै या हिस्सा नहीं मांग ले, सब किमे इसका धरणा धर दो बस, और किमे कोनी। और बात सुन, तू इस घर तै लिकड़, और तू मांग भी भरेगी और चूड़ी भी पहरेगी, पर तेरा धणी कोन रह तेरे धोरे, और वो जीवदा रहेगा। पर मन्ने नू कद कही थी, घर तै काढ दो थम इन्ने। घर तै काढ दी रे। काढ दी रे। हैं? मार दी, काढी कोन्या। रोटी, अरे इसमें लासी। अरे। तन्ने द्यूं, तन्ने द्यूं इसमें लासी, तन्ने किसा लगेगा? तू पी के देख एक बार इसने, तू इन्हें धोण कोनी आवे। ये बिना धोए में पीण लाग रही है 2 दिन तक। तन्ने इतना भी तरस ना आया। अरे यार, जान है इसमें, पर तन्ने मार दी। आज हमने नू ना लागता कि बीमारी तै मरी है, हमने नू लागे तन्ने मारी। तन्ने मारी है, बस। अर मारी इसने है भाभी, थम के इसकी उम्र भरण लाग रहे हो? लिकड़ जा इस घर तै कि मैं तन्ने मार दूं इसते पहली। मन्ने इसी लुगाई की जरूरत कोनी। तड़कन तो तन्ने मेरी दूसरी भाभी अच्छी को लागे, या मेरी माँ भी अच्छी ना लागेगी, मेरा बाबू भी अच्छा ना लागेगा, सारे ने मरवाओगी। तेरा बाप मेरे सिर पर ना रहा, तम इस स्थिति या जगह दे दी, मन्ने तो या गेट के बाहर बैठा देगी। अब तू विधवा है, गेट तै बाहर बैठ, तन्ने रोटी ठेकरे में मिलेंगी। क्यों? मेरा आदमी गया है, मैं तो जिंदी हूँ, मेरे ते कुत्ते का व्यवहार करेगी तू। कर देगी, करेगी नहीं, कर देगी। मन्ने इस पे विश्वास कोनी। प्रिया, मन्ने हाथ जोड़ जोड़ के तेरे तै नू कही, मेरी बेटी ने बख्श दे। बहू भी बेटी है, वो है कोई मानो तो मन्ने बेटी अपनाई थी या, माँ कोई बात ना। मेरा बेटा गया है, मेरे स्यामी रहेगी तो मेरे बेटे की कमी भी महसूस ना होने देगी, और इसने होने भी कोने दी। तन्ने इसी आग नहीं लगानी चाहिए थी प्रिया। अर म्हारी सोच गलत थी, हम गाम ने के बदलां थे, म्हारे घर के कोनी बदले। नू कहा करे, एक घर बदल जा तो उसने देख के दूसरा घर बदल जा, पूरा गांव बदल जा, पर म्हारा घर में तो किमे और चाल रहा था। अरे इंसान इंसान और इंसान ने इंसान समझना चाहिए। माँ। माटी हो रखी है मेरी बेटी। मैं सच कहूँ, मैं बस नू सोचा करती कि भगवान ने तो इसके गैल धोखा करे दिया, थम भी झूठ बोल बोल के इसके गैल धोखा कर रहे हो। ना तो मन्ने नू बेरा था कि इसके इतनी बड़ी बीमारी है। जो किसी की जान बचा दे ना, ना तो वो झूठ होती और ना वो धोखा होती। या तेरी रोटियां तै कोने मरी, या तेरी बातां ने याद कर कर मर गई। अक मेरी जगह दिखा दी तने, मेरी औकात दिखा दी, मने सिर पर बिठा कर रखी थी यार। माँ, मन्ने माफ कर दे। माफी मांग उसते, मरी मरी तो माफी मांग, के बेरा उसकी आत्मा तने माफ कर दे। के भाई, के माफ करे? माफ करेगा ऊपर वाला तन्ने। अर इसके लिए तो बेचारे के लिए पहला ही बुरा हो रहा था कि मेरा खया तन्ने कर दिया। किस दिन कोनी करया भाई, किस दिन? डेली ताने मारया करदी। भाई। अर नू कह मन बताई है। ताने है तेरे वे, बताणी कोनी होया करे। नू कहा करे, निरभाग बालक जाम ज्या, के आ ज्या। ब्याह आ ज्या। कोई बात नहीं। आज रोऊंगी मैं फूट फूट के अपने बेटे ने और अपनी बहू ने। अरे इसे बात तै डरां थे। हाँ, या नुए बात दाब राखी थी। अक या है ना, इस बात ने सुन के देख बर्दाश्त नहीं कर सकेगी। वाह, कहानी बन गई। माफ कर दे मन्ने, माफ। आज मेरा बेटा मर गया, आज मन्ने न्यू भी डर कोन्या।